तेल टोरे भुला गे गा, जब के रमकेलिया ह चेरा गे। हव अम्मा, नरेंद्र कहाँ हे वो? नरेंद्र ला काबर पूछत हस तैं ह? को दिन आए हे हमर घर म, गणेश राखे हन त? तुमन आए हो को दिन? आथे नो, काबर नइ आहँ? पूजा पाठ करे आए हे, तुमन नो घर के मनसे, हमन परिवार नो हे तुमन रे। घरेच के आनो। त अब कइसे नइ आत तुमन? अही, अही। आज भेजबे तोर घरवाली ला। उहाँ, उहाँ जात हे, उहाँ, उहाँ, उहाँ जात हे, उहाँ जात हे, उहाँ जात हे। को दिन हमर घर तो आ जातिस। त अउ नइ आहे ना, आज देख लेबे, वो तो ओला पुरो दहाँ आज मैं पूरा। चल हट। गांव भर के बिही ह फर जात हवय ना, अउ हमर घर के ह फरात नइ हे। एमा ना बिही फरे वाला ना दवाई छिंचवाए बर लागही, हाइब्रिड के, तेकर बाद ना झोत्था झोत्था फरही अंगूर सही। अमा फरे झोत्था झोत्था, अमली फरे कोकवा रे। अरे, का सुनत हँव मैं? का सुनत हव जी? उहाँ, उहाँ पूजा करे चल देत हवस, अउ नरेन घर गणेश माड़े उहाँ पूजा करे नइ जात हवस। 20 जगह माढ़े हे जी, त पारी के पारी जात हँव, उहू मन घर के पारी आही, त उहुच मन घर जाहाँ पूजा करे। ओकर अम्मा कहिस त मोला कतना शर्मिंदा लागिस हवय। चल देथे न उहाँ पूजा करे गुनी। हाँ जी, जथे, त ओमन घर परसाद मन डलिया ल देथे, ओकरे म नइ जात। चल देबे उहाँ पूजा करे हई। हाँ, जाहाँ। नरियल लेके चल देबे हई। नारियल नइ लेगा, हमर कोला म खीरा फरे हे, ओला लेके जाहाँ मैं ह। घर परिवार हे गा, जाने समझे कर, खीरा वीरा ना हई, चल जही, लेकिन नरियर बेस्ट रही, जाने परसाद के संग मजा आ जही। हाँ। ले त हई, चल देबे, आज पूजा करे जाबे ते हाँ। हाँ, पक्का। हाँ, जा। नारियल दिही खाए बर। ए, वो तो बूंदिया गा। चला गा, पूजा ल चालू करी। हाँ, हाँ। ए दुहू आगे। केरा लाए, केरा तो हमरो घर हे। एहा केरा नो हे, एहा खीरा ए। मोट्ठा खीरा लाए हे, चढ़ाए बर। एहा चढ़ाए बर नो हे ओ, एहा तुंहर घर जगाबो कहिके लाने हवं। एक दंत दयावंत चार भुजाधारी, मस्तक सिंदूर सोहे मूस की सवारी। पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, लड्डुअन का भोग लगे संत करे सेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा। देवा ना त परसाद वा। आ ले परसाद। ये पिसान ला हमन खाबो। एला ना, घर जाके चीला बना के खाहा। बेटा, आ तो रे। काय हो? अब गणेश के पूजा पाठ हो गे कदे। हाँ। त अभी रामायण के उठा देबो, संझा गणेश ल ठंडा कर देबो। त जा रमनिया मन ल कर देबे, गांव भर के ल नेवता दे देबे। अब मैं जात हँव पैरा उरा दसहाँ। हाँ, ले जात हँव। कहाँ हो? हे देती हे। हाँ हो। ओए। हमन सब इकट्ठा हो, साहबे सुने। हाँ हो, हाँ हो। हाँ। त ठंडा उंडा दहा त जाबो गा। ए, दू गिलास दहा, दू गिलास। हाव, हाव। ले त मोला नेवतना होती। हाँ हो। गणेश ठंडा हो जामा। हाव, हाव। ए डोकरी दाई, ओ ए डोकरी दाई, ए डोकरी दाई, ओ ए डोकरी दाई। आगे, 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 गणपति ह हमरो आगे। जागे, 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 गणपति ह हमरो जागे। गोरी बदन कोमल काया, तोर बर हवय वो बड़ माया। देख के सांप बिच्छी होही। दादा, तू डरवात काबर हवा जी? कइसे? आज हमर घर के रस्ता ल कइसे भुला गे जी? ये संझा गणेश ठंडा करबो कहाथन, तभी रामायण करवाथन, चला सुने। हाँ जी, तुहूँ ह तो अभी करवात हवा, हमन खेत खार जात हवन, त नइ उसरय हमन ला जवई ह। ओती मोर दई ह गंजी चाय ला बना डारे हे, कोन पीही ओला? ए, हमन बिना के नइ पियन जी, लेवा हमन वही पिलात हवन चाय। डोलू ले आनी हे, घर ले आनी हे, तहाँ ले। लेवा ता। कइसे अभी ले गवइया नइ दिखत हे, न सुनोइया नइ आत हे, कइसे नइ दिखत हे अभी ले गा? ए, दई, कदा ने पारा भर आही अब। कहे हस? आहो कहे, जादा घला नइ कहे हे, फिर खर्चा बाढ़ जाही के जाने त हूँ। अब आत होही। ये बाबूराव का स्टाइल है। ए दे, गवइया मन आगे। अरे हाथ गोड़ नइ चलही तोर। इमन गवइया हे, भारी फेमस हे इमन। हाँ। हाँ। त करिया करिया दिखत हे गा? हाँ, वो भारी करिया हे, मोला ना त एको ठा गोरिया क्रीम दे देबे वो। अइसा क्रीम दहाँ ना? हाँ। नेपाल सही दिखही हमन। हरे कनिहा हर नव जाही रे। ए दे, ए ह आगे। तोर डौकी ह कहाँ हे? तैयार होत होही। आ रे, जल्दी आ रे। आत होही। ए कइसे उदकत हे गा? देखबे उदक के गिरबे झन, एमे स्प्रिंग लगे हे। आन डौकी, मोर डौकी आही वो। नवा नवा फैशन हे तन ला सजा, नवा हे जमाना रानी झन तैं लजा। कर ले बवाल। हाँ। चल, चल, चालू कर, चालू कर, चालू करा। ए, रहा होत हे, के चल रहा। ए, चल जल्दी चालू कर रे। हाँ बाबू गा। ए? यहाँ टावर नहीं पकड़त हे। हे, चुप, चुप। ए रहा, मैं आत हूँ चालू करवा के। का हो गे, का हो गे? ए, ते जाने का होही का नहीं लगेगा, चुप, ता चुप। का हो गे, बता मोला। नेट नहीं पकड़त हे गा, त WW के एप्स डाउनलोड नहीं होत हे। लगाव करिया, अच्छा फंसाय हस। चल चुपचाप 5 मिनट चालू कर, हमन सुनबो। चल। हाँ, होत हे, होत हे, देख के तो लागी रुक। चल, चल, चालू कर। साले करिया। ओ सारा मन डरा के भाग गे काय? नहीं लागे, हमन निपटा डारबो, देख, जल्दी कर तो। ओही तो मन तो चालू करे जानत रही जा। ए। होत हे, होत हे, रहा, रहा। कइसे कोई सुनियाच नहीं आते? एती देखा था माइक, अउ ओती देखा चोंगा। काबर लगाए हे? सब घर बैठे सुन सके का लगाए हे। अच्छा, तुम्हर घर कोई आए पाए नहीं करे कहत रहे मैं। ए रे, होगे, होगे, होगे। हाँ। होगे, होगे। अब प्रोग्राम चालू होही। अब मैं जयकारा बुलात हूँ, अब शांत से बैठा आराम से, अब गाना सुनिहा। हाँ। ठीक है, गणेश देवता की जय। गणेश देवता की जय। जय। जय नहीं कही तेकर आधा में छा गए। पहली पूजा करों मैं गणपति देवा हो, मंगल मेवा हो, लड्डू पेड़ा खावा हो। तुहर माता हे पार्वती, अउ पिता महादेवा हो। दादा, ये तो कतका सुंदर गाना गाइस हो, मैं इनाम दे के आत हूँ रहा। गणपति देवा हो, देवा हो, ए दे, देवा हो, देवा। भाई सुंदर गाइस, मोर तरफ से 5 रुपया। ए, दूधे ल पीबे भैया, दही ल खाबे का गा। हाँ गा, हाँ गा, हाँ गा। दादा, भाई सुंदर गाना गाए हस। अउ गा, अउ गा। हाँ, सीजी गाना, कोर सीजी गाना। हाँ, ठीक, सीजी गाना, सीजी गाना, सीजी गाना। हाँ, त नरेंद्र भैया के तरफ से छत्तीसगढ़ी गाना के फरमाइश आए हे, त ओकर मनोकामना पूरा करबो ना रे? करबो। हाँ, त अब हमन छत्तीसगढ़ी गाना गाबो, बढ़िया दिल लगा के सुनिहा, आवाज ले से कान ला निटोर ले रहा, बढ़िया सब कर ले रहा, अब गात हन। हाँ। आजा, आजा। पहली फुर्सत में निकल। अरे जा, जा। आजा, आजा, बइहा मा, आजा, आजा, बइहा मा मजेदार। जनी दिल दरिया रे, जनी दिल दरिया रे। हाँ, होगे, होगे, प्रोग्राम समाप्त होगे। अब जल्दी हमन के बिदा पानी करा, हमन ला अंते जगह जाना हे। रा बेटा, मैं बिदा पानी करके आत हँव मन के। अले धरा तुमन के बिदाई गा। अब ये फेस वॉश ला दिन में चार बार लगाबे ता। ए दई, इसने वाला फेस वॉश मैं जिंदगी में नहीं देखे हूँ। ए नेपाल कंपनी के, नेपाली सही हो जाबे। हाँ। ले चली हम जा। चला ना, तुमन काबर बैठे हा, गणेश ला ठंडा करे जाबो। हाँ, जा। चाय देवा ना हो। ए दे डोलू, ओ लेके आए हैं, हम जोर दहा। गैस खतम हो गया, हम तो चाय बनाए छुनियन। चल, ठंडा कर जाबो, ठंडा, चलो, चलो। ठंडा कर जाबो। कहाँ ले ते सीखे जानू रे, बात बनाना रे। हाथी कस सूंड़ वाला गिरजा के लाला। सुपा जैसे कान तोर महिमा हे निराला। दादा, अम्मा कतका पानी भरे हे वो? हाँ, फुल पानी आत हे बेटा। कैसे करबो अब? त ई करा पूजा पाठ ल कर लेवा। हाँ। सात भांवर किंदर लेवा, विसर्जन कर देवा। हाँ, हो ले चल दे। जैसे गगन में चमके दिनेश, जय हो गणेश तेरी जय हो गणेश। गणराज हो, गणराज हो, पहली पूजा मैं तेरी करूँ। गणपति बाप्पा मोरया। अगले बरस फिर जल्दी आना। दादा, मोला कहाँ देना हो? गणपति बाप्पा, अगले बरस तू जो कर ना ठंडा। हाय, विसर्जन होगे, चल जाबो घर अब। हाँ जी। हाँ। गणेश भगवान ला सबले पहिली मढ़ा के सबले पहिली पूजा काबर किए जाथे? हाँ। मैं बतात हँव का? ना, हाँ, माँ, तैं बतात, मैं बतात हँव। देख, भगवान मन के एक ठो बैठक होइस। एक ठो प्रश्न उठिस कि सबले एमा के सर्वश्रेष्ठ कोन हे के? त सब अपन आप ला सर्वश्रेष्ठ मानत रहिस। तहाँ ना एक ठो प्रश्न कहिस कि जे ह तीनों लोक के परिक्रमा करके आही, ते सबले सर्वश्रेष्ठ हे के। त सब चल दिस परिक्रमा करे बर। अब वहाँ गणेश भगवान ह अपन माँ बाप करा गिस, माँ पार्वती अउ शंकर भगवान करा, अउ तीन घाव परिक्रमा करिस अउ सर्वश्रेष्ठ कहलागे। काबर कि माँ बाप के चरण ह तीनों लोक के बराबर रथे। त चला। सबले पहिली जेला मनाथे तीन लोक के देवता, ए दाई। तीन लोक के देवता, ए ले वो लड्डू खावा।